नमय समाज और पल्ले अगुवन और उर्मा दुलारे अयंग अदा भाई बहन गुठियारो इन्ना नಮಗೆ बहुत विशेष ಇಲ್ಲ। ಇನ್ನ ನಾ ಮೆನ್ಸ್ಕತ್ ನಾನು ಇಷ್ಟೇ ಬರ್ಸ್ಕತ್ ಫಾದರ್ ಅಲ್ಬರ್ಟ್ ಎಲ್ಲ ಸುಂದर नमन तिंगियस फादर पेट्रोस नमन तिंगियस के नाम आदिवासी तक और नाम है नमन बसते ई नम है संस्कृति और इनमें दौर आगे इजराइल रा नमागे जरूरत मनो अदिनास बहुत बढ़िया से तिंगियस अपना उर्मी कथा बहुत दौर कथा इदिति मुंधारे एन और दूठ चीजन जोड़ आज चले गए थे तो उनते इनने के उनते संस्कार बनर नाम इनमें समय समय कार्यक्रम नंदर समय समय के ऊपर हमारे मन इसे कार्यक्रम आयोजन करीला और ई कार्यक्रम में हमारे भाग लिगिला। ये एक चिन्ह है कि हमारे मन में दिल में और आत्मा में पूरा पूरा जे आदिवासियत है जे आदिवासी गुण है वो हमारे दिल खून और सब में भरला है। तो अयाबा और भाई हमारे मन तीन चीज पर विचार करब जेके जे कहें संस्कार और कहा जाए कि यह संस्कार हमारे सोग मन के जे हमारे हकी उकर पहचान दिलाएला। तुम्हें भाइयों के बताए खोजे था एक संस्कार है पारिवारिक संस्कार। सब द्वारा बात होगा कि हमरे के अपन संस्कृति के बचाए के है, भाषा के बचाए के है, नाच गान के बचाए के है, पहने को के बचाए के है, लेकिन ये शायद हमरे कर भीतरों से जो हमारे संस्कार बन जाए और हमरे के लागे कि हमरे सब मन इस समाज के रहे और हमारे संस्कार में हमरे सब मन जुड़ रहा तब वो भीतरों से हमरे मन के प्रेरित करे कि हमरे मन उराव समाज के रहे। तो ये संस्कार पहला संस्कार पारिवारिक संस्कार से हमरे के भीतरों से वो मजबूत करे। दूसरा संस्कार है हमार ये सामाजिक संस्कार। सामाजिक संस्कार में हमरे के जाने का है कि हमरे इस समाज का रखे इस समाज का रीति रिवाज और जो भी सामाजिक संस्कार है उस समाज के प्रति हमरे रुचि रखना और उस समाज के प्रति हमरे मन जागरूक हो और सब के हमरे मन जान और ऊपर से हमरे लाभ उठाव और हमरे मन ऊपर में एक होकर रोज रोज कोशिश कर। तीसरा हमारे धार्मिक संस्कार हमारे मन आदिवासी रहे के और इस सिस्टर तेरेसा मोय और फादर विजय हमारे एक पारिश कर रखे हमारे आदिवासी उराव समाज कर हमरे रखे, लेकिन आज हमारे फादर होके और आज सिस्टर रखे और ये धर्म के चलते है। फादर रिबंस बेल्जियम से आलाय हमारे थे और हमरे कैसन बढ़िया विषय धार्मिक चीज हमारे जीवन में डालना है, हमारे पुरखा मन में डालना है और अयोबा और जो समाज रहे उस समाज कर अयो अबमन हमरे के जो संस्कार दिला से आज हमरे के आई से आई मैं कैसे बुझन से लेकिन हमरे के अपन पारिवारिक संस्कार पहला सामाजिक संस्कार और धार्मिक संस्कार में हमरे मन के मजबूत होए का है। तो इसे हमें कैसे करे तो सो लेकिन हमरे सब के जे सुनील जे पढ़ेल जे चिंतन करे ई मन के कई के हमरे सब के एक नया विचार शुरू करे का है। यह कहे करो कि मैं उड़ाव हको मैं कुरु हको से मोर एक नया विचार दूसरा मन का विचार लिखे मोर विचार रखे दूसरा मन का करे लिखे मुके काम मगे रखे सोचे ये पहला चीज। दूसरा चीज कि हमरे के नए ढंग कर क्रिया करे कर रोज बढ़िया बढ़िया चीज हमार पहचान है सादगी में, हमार पहचान है नम्रता में, हमार पहचान है मेहनती में। ई मन जे गुण ईश्वर हमरे के दी है ई सब गुण के नए ढंग से रोज करे कर कोशिश करब। चौथा बात, तीसरी बात कि हमरे के नया विचार, नया काम, नया संकल्प मोह जे आहा इकर ले मोके एकदम पूरा कर्मठ होए का है और इके मैं करने के रहो। इके कहे इससे अगर विचार हुई बोले रुके कहे संकल्प और ऊपर बाद में नया प्रयास। चार ठो याद करना कि नहीं, बोला कि नहीं, नया सोच, नया काम और तीसरा नया संकल्प और चौथा नया प्रयास। पढ़े लिखे के वाला मनाया मन छुआ मन हमारे बेटा बेटी मन और हमरे सोच मन इके अगर ध्यान दे और ये तीन संस्कार हमें ध्यान दे, पारिवारिक संस्कार, सामाजिक संस्कार और धार्मिक संस्कार। इके हमरे अगर इके प्रति ईमानदार रह तो हमरे मन अपन मेन लाइन से इन्हें उन्हें नहीं हो, इन्हें उन्हें नहीं हो। तो यह छोटे गोइट कह के रौरे सोम मन के बहुत बहुत बधाई और धन्यवाद दो। जय यीशु। जय।